एगो लय कौन गावता रहे वो तारा अपना हो फिल्म के लय हो। आपके करीब हम रहते हैं, अपना नसीब तुम्हें कहते हैं। दारू के बोतल देखल हो, बड़ी लाज लागल हो। देखने को नहीं एगो भैया पिया तललो हम मंगौले बनी मंगा के धैले बनी। हम तो छोई ना, हम छुब त हमरा उल्टी हो जाई। हमरा एगो खैनी खाई लई है डिस्टर्ब बा नाच के गिर जाब रहुआ। हमने के गुटका ले डाल देबो मुंह ते। एगो खैनी कैसे कैसे सिखा देले कमलवास भाई के बाबूजी रहले रमतार भाई ओदे हित रहले इकरा कने के देबे के जन्नी इकरा कने के देबे के हमकर नाम ह तनी आवो तनियावा दो खाली हमकर नाम ह कहले अपने जगह। हमर नाम नचनिया कहो, हमर तो सोनाली हई। सोनाली तो अबो ना दी सोनवा ले तो दी ना। उनका नाम तनी आवो रहा। उनका नाम तनी आवो, तनी बार हिलावो तब टनटनावो तो पूरा झुकाओ। 50 हमार नचनिया 9th में पढ़े ले, सीबीएसई बोर्ड से पढ़तिया बक्सर के ले आई खलीफा के छोट भतीजी ही हो। आ इनकर नचनिया उम्र ढेर भइल, मैट्रिक आईए बीए एमए उमे सब कर ले तब जाके सुख भी उनकर कोनो बातो नहीं घबरा जा। हम एगो लय सुनाइबो जवाब इनकर गाइबा के पिंटू। इनकर एगो 4 भाई न हवे के कमलवास कुंवर, डबलवास कुंवर, लीलगणास कुंवर, घोड़फणास कुंवर आ सबसे बड़ रहले एगो मगुणास कुंवर मर गइले। नए नए दांत बन रहे उनकर दातावा आ गइले घरे मगुणास कुंवर। कुंवर जी तन ध्यान द बतिया याद पर ध्यान दो प्रमोद ए बेटा। अब गइले मगुणास कुंवर मेहरारू के लगे तो उम्र उनकर 70 वर्ष बा, व्यवस्था ठीक नानू रहे। अब गइले खिसिया के नशा में रहले, भीड़ गइले वही जा छोटे लाल भाई के डेरा पर लगले। बिहान भइला उनकर भौजैया गइली एगो दांत के डॉक्टर के लगे आ जाके चित्ते सूत गइली, कपड़ा लता हटा के। डॉक्टर अइले क्लिनिक में, हटो ये सब ऑपरेशन वाला हम हैं, हम दांत के डॉक्टर हैं, दांत निकालते हैं। एक बार भौजाई कहत के नाती हम दांत निकलवावे आइल बनी, रात के चापते चापते भीतर छोड़ दल बा 3 गो दांत जल्दी निकाल दो कि हम जाए घरे। परदेसी बलमुआ प्रदेश में जाए वाला बढ़ने आओ जवाब दे तब तेजी माराइए गो। नहीं नहीं नहीं, तू लोग गंदा बोलो हम ना बोलो, तू लोग गंदा बोलो हम ना बोलो। का बात बोलो बोलबे ले कर लीजिए गंदा। उदय ला याद पर दे जो तू बेचैन बड़ा याद पर दे लास्ट का नाम बोलो। का बात बा बोलो का बात है यार। ए जान अभी नया नया जवानी बा। नया नया जवानी बा। हां हुनकर का जानता कि बाछी छोले हो गल बड़ी। बोलो का बात बा, बोलो का चाहत हमरा के जाए तो हम बाहर जाए के तैयार बनी। लॉकडाउन में साफ डाउन हो गइल बा आमदनी। बोलो रहे दांत दे दे बेंजू वाला। बोलो ए जान मत जाए राजा। अच्छा हंस के कहता रे कर माने ट्रेन लेट भी एक आध खेप लड़ का लड़ला कोनो बात ना। रो रो के कहता रे कि राजा जी मान जे हमर बात खइले जाए ना दी। कहतर की देही में जवानी की बपहरा हो। तू गौला है लैया हम गावता नहीं, अंतर बुझियो। 2 रुपये के रोज घरे आवेला गाड़ी मार दलो ये याद करे हमार तो कभी रह अल्लाह रहा बाबा कि देही में जवानी की बबहरा हो। जनी जाए जान अभी बहरा हो।